नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु दातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां काक्षरेषु भूतेषु सततन्तस्यै व्याप्ते देव्यै नमो नमः स्वाहा। रूपेण याकृत्स्नमेतद्व्याप्य स्थिता जगतो नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा। तदासुरी पूर्वमभीष्टसंसृजा तथा श्रेत्रेण दिनेषु देवता करोतथा शुभहेतुरीश्वरी शुभारि भद्राणि विहन्तदापद स्वाहा। प्रपञ्चोद्धतैत्यदापितैरस्माभिरीशा च सुरैः नमस्कते या च स्मृता तत्क्षणमेव हन्तिनः सर्वापदो भक्तिः नम्रमूर्तिः स्वाहा। दक्षिणवात स्वाहा। स्तवादियुक्तानां देवानां तत्र पार्वती स्नातुमभ्याय योगो यजाभ्यानवन्दनः स्वाहा। प्रवीतान् सुराधुभ्योर्भवत्यस्त्वजनेत्रगा शरीरमसदस्तास्यासमध्वता प्रवीच्यवा स्वाहा। स्तोत्रममेतत् क्रियते शुभदैत्य निराकृतैः देवैः समेतैः समरेणुशुम्भेन पराजितैः स्वाहा। शरीरकोशात् दत्तस्यां पार्वत्या निष्कृताम्बिका कौशिकीति समस्ते शततो लोकेषु गीयते स्वाहा। निर्गतायान्त कृष्णाभूत स्वामी पार्वती कालिकेति समाख्याता हिमाचलकृताश्रया स्वाहा। ततोऽम्बिका परं रूपं बिभ्राणां समनोहरं तदर्शदण्डो मण्डस्तु हित्योषं हरिशंभजो स्वाहा। काप्यां शुम्भाय साख्याता सातीव सुमनोहरा काप्यास्ते श्री महाराज भासयन्ति हिमाचलं स्वाहा। देवतात्रिक्वचित्रं मन्त्रष्टङ्के रजतोत्तमं त्याजनां काप्यसौदेवी कृष्यदान्तासुरेश्वर स्वाहा। श्रीरत्नवति सार्वङ्गी द्योतयन्ती दिशस्पृशा सातुतिष्ठति दैत्ये नृतां भवान् द्रष्टुमर्हति स्वाहा। तानि रत्नानि मणिजोगदास्वादीरिवै प्रभो त्रैलोक्येतु समस्तानि साम्प्रतं भान्तिवे गृहे स्वाहा। लीलावतस्समानीतो गजरत्नं पुरन्दरात् पारिजाततरुष्ट्रायं तथैवोच्चैश्ववाहय स्वाहा। हंससंयुक्तमेतत्तिष्ठति वेङ्कटे तत्र भवतु